बहु के कपार को रखबो कनिया के बात में कटबो अपन बहु के कपार को रखबो कपार को रखबो मां सिद्धांत रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा खुर्द बहु के कपार को रखबो तोहरा बात पर नहीं रहबो हे के बुढ़िया बुसा कहनिए के नाम से टाका भेजबो पैन जाब से गे दिल्ली पैन जाब से सुन कनिया के बात न कटब अपन बहु के कपार पर रखबो सुन कनिया के बात न कटब अपन बहु के कपार पर रखबो गे बहु के अपन बहु के कपार पर रखबो कपार पर रखबो सुन कनिया के बात न कटब अपन बहु के कपार पर रखबो कनिया हमर भगवती समा धूप दीप देखाई के करबे पढ़ना नहीं मरबे लक्ष्मी के कहियो एक चार आ गोदी में बैठाई के खिएबे माछ भात कनिया हमर भगवती समा धूप दीप देखाई के करबे पढ़ना नहीं मरबे लक्ष्मी के कहियो एक चार आ गोदी में बैठाई के खिएबे माछ भात जोर जोर से कहियो नहीं डांटबे अपन बहु के कपार पर रखबो सुन कनिया के बात न कटबे अपन बहु के कपार पर रखबो गे मां बहु के अपन बहु के कपार पर रखबो कपार पर रखबो सुन कनिया के बात न कटबे मैंने पशुपति के बतिया गे एक ले कइलो तपस्या गे भेजबो भीन मंगल के दिन बुढ़वा बुढ़िया छही बड़ा मत छी मनले गुड्डू राजा के बतिया गे एक ले कइलो तपस्या गे भेजबो भीन मंगल के दिन बुढ़वा बुढ़िया छही बड़ा मत टुकुर करे तकबो अपन बहु के कपार पर रखबो सुन कनिया के बात न कटबो अपन बहु के कपार पर रखबो गे मां सिद्धांत रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा खुर्द सुपौल।